सभे मगहिया भाई-बहिन के भुलेटन काका के राम-राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। जननायक कर्पूरी ठाकुर, पूर्व प्रधानमंत्री नरसिंहा राव, चौधरी चरण सिंह आउ कृषि वैज्ञानिक एम एस स्वामीनाथन के भेटायल भारत रत्न। आज राष्ट्रपति लालकृष्ण आडवाणी के घरे जाके उनकरा देतन भारत रत्न। ई अवसर पर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी भी रहतन उपस्थित। आज बिहार बोर्ड निकालत बिहार में मैट्रिक के रिजल्ट। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज से लोकसभा चुनाव प्रचार मेरठ से शुरू करतन। छठा से अठवां तक के सक्षमता परीक्षा में 96% शिक्षक होयलन पास। आज रामलीला मैदान दिल्ली में जुटतन केजरीवाल के समर्थक, करतन संविधान बचाओ रैली। एकरा में 28 विपक्षी दल के भाग लेवे के हे संभावना। बिहार में कल से बिजली के दर में 15 पैसा प्रति यूनिट के हो जाए कटौती। अंडमान निकोबार में ब्रह्मोस मिसाइल के कैल गेल सफल परीक्षण। माफिया मुख्तार अंसारी होयल सुपुर्दे खाक। उत्तर प्रदेश के नरसेना भी गंगा नदी पर बन रहल पुल गिर गेला। फिलिस्तीन में नया सरकार बने के अमेरिका कैलक हे स्वागत। नीदरलैंड के एगो इमारत में कुछ लोग के कैद करके रखल गेल हे। पाकिस्तानी राष्ट्रपति आसिफ अली जरदारी के परिवार के छह सदस्य हथ ई घड़ी सांसद। गया लोकसभा क्षेत्र के 22 प्रत्याशी में से 7 गो के नामांकन रद्द हो गेल। अब 15 प्रत्याशी शेष रह गेलन हे। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन में काव्य संध्या 500 के भव्य आयोजन कैल गेल। ई अवसर पर उपस्थित कवि के मेडल और प्रशस्ति पत्र देके सम्मानित कैल गेल। बांके बाजार के मंजरी गांव में बनावल जाए सीआरपीएफ कैंप। बाराचट्टी के कोबरा परिसर स्थित केंद्रीय विद्यालय में नामांकन के प्रक्रिया शुरू कैल गेल हे। डुमरिया में जंगली हाथी 4-5 दिन से मचौले हे उत्पात। जगन्नाथ उच्च विद्यालय जूरी बांके बाजार के पूर्व प्रधानाध्यापक सच्चिदानंद सिन्हा के 85 बच्छर के उम्र में हो गेल निधन। अब कुछ खेल के समाचार। टाटा आईपीएल के एगो मैच में सुपर ज्वाइंट्स लखनऊ के टीम पंजाब किंग्स के 21 रन से हरा देलक। खेलो इंडिया तैराकी प्रतियोगिता में बिहार के कात्यायनी के भेटायल 3 गो पदक। टी20 विश्व कप लेल टीम इंडिया के ऐलान अप्रैल महीना के अंतिम तक कर देवल जाए। चल चली एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।